तो फाइनली दोस्तों नया साल बहुत ही जल्द आवे वाला बाटे और नया साल में अपने भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह जी के 5 जनवरी के बर्थडे और बर्थडे के दिन हमेशा पावर स्टार पवन सिंह जी कुछ खास करेले और नया करेले। तो फिर से एहू साल पावर स्टार पवन सिंह जी के कुछ खास होई और नया होई। आज हम ओकरे बारे में बतावे वाला बानी और बहुत ही जल्द अपने भोजपुरी इंडस्ट्री के बॉस के गाना आवे वाला बाटे अपने बर्थडे और नया साल के शुभ अवसर पे। और बहुत ही जल्द रौरा लोग के सुने के मिली काहे से कि नया साल बहुत ही जल्द आवे वाला बाटे। और पिछले कुछ दिन 2-3 दिन पहले पावर स्टार पवन सिंह जी के स्टेज शो रहे और वो स्टेज शो के दौरान भी बोले रहे कि हमार बर्थडे आगल बाटे और कुछ इस साल नया होई। 5 जनवरी के जन्मदिन पर हो सकता है पहले ही तो तेरा बोली जाए। इतना जरूर है कि 5 जनवरी को इस बार भाई आपका ऐसा आपको खुशी देने वाला है, इससे मेरा पूरा भोजपुरी समाज। तो फाइनली दोस्तों अब की बार कुछ नया होई। रोरा लोग खुद सुन लेनी हाजा जी की पावर स्टार पवन सिंह जी स्टेज पर का बोलने हैं कि हमार बर्थडे आवे वाला बाटे और बर्थडे में कुछ ऐसा होई कि हमेशा हमेशा खातिर याद रही। और ये नया साल और बर्थडे के शुभ अवसर पर बहुत ही जल्द भोजपुरी के बॉस पावर स्टार पवन सिंह जी के न्यू गाना आवे वाला बाटे और बहुत ही तबाही और तहलका मचाई। जो पिछले साल भी एगो गाना आई रहे जो में डिम्पल सिंह दिख रही, फिर एगो गाना आई रहे जो ना दोनों गाना में डिम्पल सिंह दिख रहे और अब की बार भी कुछ नया